तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। तो चलो, दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली और बानी में भगवान के नाम जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ताली बजाए लागे दाई हो, मन आनंद हो जाए। और धुरिया में होते भी इधर खसकाओ, रेंगे बर जगह मत छोड़ाओ, इति आओ, जगह छोटे हे ना, अउ आ जात, इति आ कथो। इधर डटाओ, आगू डहर आओ। हाँ, वहाँ जगह नहीं पूरत हे वहाँ। आवाज तो अभी शुरू होत हे, अभी आतेच रहे। हाँ, डट के बैठाओ, सामने आके, है ना? हाँ, सामने आके बैठो। वो चप्पल ल कन्हो कर राख दे, वो नहीं लेके जाए कोनो। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करते। भोला निवास करते। सती मैया, जय हो। सती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो कैलाश पर्वत में शिव जी के निवास हे, सती माता के साथ में निवास करे हे भोलेनाथ, ओला बता दे ओला। अब इतिन देखत, अब अभी मत गोठियाव दाई हो, अब कैसे करबे गरम ही तेला, सही नहीं। अब ओकरे बर तो शांति बर कथा होत, अब बड़ गरमाथे बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे को कनी भगवान के, हाँ, भजन कीर्तन में को कनी तपस्या करे लागथे हो, सही नहीं। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो शिव जी अउ सती माता कैलाश में निवास करे हे। समय बीतत हे, भगवान भोलेनाथ भजनानंदी हे अउ दिनों रात राम के नाम जपइया हे। ओकर असन कोनो राम के भगत नहीं होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम में अपन प्राण ल देवइया कोनो भगत होई ने? कैसे? एक तो शिव जी, हाँ, अउ एक तो हनुमान जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर ले बड़े राम भगत होई च नहीं सकय। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिनों रात भोलेनाथ महाराज राम जी के नाम जाप करत हे। जरत सकल सुर वृंद विषम गरल जेहि पान किया। राम के नाम में जहर ल घलो पी दिस ओ। अरे भगवान राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? राम ह जब मोर रक्षक होही, त जहर ह कहीं बिगाड़े सकही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव आज तक उसने कोई भगत नहीं। अब ऐ नी विश्वासम फलदायकम। हाँ, भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपनो। शिव जी राम ऊपर विश्वास करिस ना, त शंकर जी विश्वास के नाम पड़ गे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो जीवन में कोई काम करत हो तो विश्वास होना जरूरी हे। अब विश्वास होही तभे काम सफल होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी परिपूर्ण भगत हे काकर? राम जी के। हाँ, ओमे कोई शंका च नहीं हे। ये राम के भगत में कोई शंका वाला कामे नहीं। शंकर जी महाराज का दिन अउ रात राम राम जाप करत हे। अब एक झन ओकरे पूजा करइया आगे, काकर? शिव जी महाराज के। कोन? अरे भस्मासुर जी, भस्मासुर जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। तो शिव जी के आराधना करत हे भस्मासुर हा, भगवान शंकर के आराधना करे लगे। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पूजा पाठ करिस, शिव जी प्रसन्न होगे गा। बड़ा विचित्र देवता हे वो। हाँ, शंकर जी महाराज ओकर मन आगे नी, त एके दिन में प्रगट हो जाय। अब मन नहीं आत नी, तोर जीवन बीत जाही, घोरहा मत रह। कैसे? अब अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़े, जब ले प्रदीप मिश्रा हे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर मन कर WhatsApp करे हे, देखो न भैया, तुमन कथा बोले आओ जी, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे। मस्त जोक मारा रे। सम्मार के दिन इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नहीं रहना हे रे, त कैसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे, ते वो झपटिस ओ। कैसे? कम से कम पशु झलोक माथा टेकत हे। धर्म काम कराओ, है नी? अरे, हाँ, घर में एक झन घलोक उपास हे ना, त पूरा परिवार बर हे वो। ये कथा होथे ते केवल दीवानी बर हे का? ये गाँवेच वाला मन बर हे वो। अब मुड़ी ला डोला पथरा हो, सुकुरदुम हो जाथा। ये कथा होथे गाँवेच वाला मन बर हे का? कइसे? ये विश्व बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुनत हन तहू तरबो, बोलत हन तहू तरबो, मर गे तहू तर जाय। ओकर बबा नहीं बाँचे। कइसे? जे भटकथे नहीं, वहू तर जाथे। भागवत कथा, अब अइसे नौ ठन नरिहर बांधे रथे नहीं, त वो नरिहर कहाँ के? कोनो मइनसे के? वो भूते परेत के तो हे वो। उमे आके बइठे ओमन। कइसे? धुंधकारी रही तेला तरे बर भागवत कथा बोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कथा होथे ते दुनिया तारन बर हे दादा। त घर में एक झन घलोक उपास हे नहीं, एती ल देखना वो, ओला बता तो, ओला कोचक, वो मोबाइल धरे तेला बता दे। हाँ, बता दे, स्विच ऑफ कर दे, मैं बंद होही तब तोला फोन करहूँ कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृपा हे भगवान के, चलत रथे मालिक के दया से। त एक झन घलोक घर में उपास हे ना, त पूरा परिवार बर हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ पाबे आजकल, काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, त माता मन खबड़ी। आज उपास रबो वो कथे, ते मरत रही, हाँ, लप लप घाम करत ही, हाँ, उपास रबो। ये कइसे? काकरो घर दाई मन बने उपास धास वाली हे, त पति अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। तब उपास सफल होही। कइसे? अब आज भर कइसे करूँ, नहीं समझू तब वो समझ जाओ, जा। अब कइसे करबे भाई? अब वो मइके में गड़बड़ हो जाही, हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो भस्मासुर रहत हे, शिव जी के आराधना करे लग गे। बड़ विचित्र देवता हे वो। ओकर पसंद आगे ते के दिन में प्रकट हो जाही, अउ पसंद नहीं आइस नहीं त जीवन बीत जाही दादा, अइसे देवता हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन सुने बावा रहय, बावा। अभी मजा आएगा ना भिड़ू। गांव में, अउ रोज वो पूजा करे जाय गा कुकरा बासत। कइसे? पहिली कुकरा बासे त नहाय जाय। हव, अब तो कुकराच नहीं हो, मनपिया मन सिरा देथे कुकरा। कुकराच नहीं, काला बास। गौतम ऋषि गे रिहिस नहीं, रामायण में बरनन हे। हव, स्नान करे बर कुकरा बासत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त कुकरा बासत नहाय जाय वो बावा। अब बावा नहाय जाय त बेल पान धोवा धोवा चौर शंकर जी में चढ़ाय अउ पूजा पाठ करके वापस आय। अउ जइसे वापस आय त ओतकी जुवार रऊ छोकरा गरवा ढीले गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उ तरिया पार बले जाय वो रऊ छोकरा। अब देखे दिया बरत ला, धोवा धोवा चौर ला चढ़ाय नहीं, घुसिया जाय वो रऊ छोकरा। ये बावा पगला गे। लोग लइका खातिर ते चौर ला फोकट के पथरा में चढ़ात के दू तीन टेम पते दे गा। शिव जी ल मार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू तीन टेम पते ही बाँची वो, वो चौर ह खलखल ले झर जाय। इसने करते करते वहाँ शिवरात्रि आगे दादा। अउ शिवरात्रि के दिन नंगत अकन आदमी मन गे रिहिन नहाय ला। गांव भर के मन सब चढ़ाइन, धोवा धोवा चौर बेल पान, नंगत अकन चौर चढ़े। सब झन पूजा करके आई तहाँ रऊ छोकरा गिस। हाँ, अउ जाके देखिस तब कहे लगे, ये बाबा पगला हे, पगला हे। अइनी, ये गांव भर के मन पगला गे। लोग लइका खातिर ते ठोमा ठोमा चौर ला, ये पथरा में चढ़ात के दू तीन टेम पते दिस दादा, शिवरात्रि के दिन हे। अइसे शंकर जी वहाँ महीना भर पूजा करिस तेकर कर परगट नहीं होइस। कइसे? अब दू तीन टेम पतिस ओकरे कर परगट होगे। तगा, डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, है। भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। प्रकट होगे अउ वो छोकरा डमरू त्रिशूल धर के, गला म सांप हे। एती देखना हो, सांप निकले। हम तेला देखथस, बड़े जान सांप गला म। अउ डमरू त्रिशूल देखिस त तो वो रऊ छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे मिही त अवघड़दानी हों, तोर मार के मारे डर्रात हंव।" "अरे दुनिया चढ़ात हे भइया, ते काबर मारथस?" "त काबर आय?" "तोर वरदान दे बर आय हंव।" "मांग, मांग, का मांगबे त मांग। फेर इसने बिहनिया झन ठठाय कर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कहे लगे, "का वरदान मांगबे त मांग ले।" वो रऊ छोकरा कथे, "त वरदान देबे गो?" कथे, "हव।" "त एके वरदान दे महाराज।" "कइसे?" "जेला मैं मर जाय कहंव ते मरिच जाय," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "जेला मैं मर जाय कहंव ना ते मरिच जाय," किहिस। हाँ, शंकर जी कथे, "तथास्तु, जा, जेला ते मर जाय कबे ते मरिच जाही, फेर बिहनिया ते मोला झन मारबे ददा। बिहनिया के जौन ठठाथस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जेकर भावना उसने रही, तइसने वरदान मांगही का? कइसे? ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे। त मारेच वाला वरदान मांगही, जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अरे जेकर भावना गलत हे, त उसने वरदान मांगही, ओहा का? का वरदान मांगत हे? "जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरिच जाय," किहिस। शंकर जी कथे, "तथास्तु, जा। हव, जेला ते मर जाय कबे, ते बांचय नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अंतर ध्यान होगे, अउ ये रऊ छोकरा गरवा ढीले बर नी गिस। भगवान के चरित्र हे, घर आ गे। कइसे? अउ लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस अजरहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बइठे हे, उही डहर ले चीता निकल गे, हिरन बड़े बड़े। हिरन ला देखिस तब ए रऊ छोकरा के लालच जम गे, "अरे, ये हिरन मरिच जाय," किहिस, पट ले गिर गे ददा, वो तो वरदान पाय रहा। बड़े जान बछवा बरोबर हिरन। कइसे? पट ले गिर गे। अब इहां ले उठिस अउ हिरन के गोड़ ला धर के तीरत रहा, घर ले गे बा। तब बछवा बरोबर हिरन हे, एके झन तीरबे सकबे? कइसे? पसीना पसीना होगे। ओ रऊ छोकरा कथे, "अरे, एला तीरत लेगहूं तहन घर भर के खाही। अब एको झन नी आथे मेहनत करे बर। अइसने घर भर के मर गे का रे," किहिस नी, सब्बो बामी सही सलंग। वो तो वरदान पाय रहा, जेला मैं मर जाय कहंव ते मरिच जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर भर के सलंग गे, बामी सही ना सड़ गे ओमन। त अब तीरत तीरत आवत हे, त कति बहिर बइठे ते नी जानतिस गा अजरहा। अपने मइला ल अपने खूंद डारिस, अउ अपने घुसिया गे। कोन हे रे? रद्दा रंदा बइठे, बइठइया मर जाय किहिस। अपने मर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दिस ते कोनो फायदा पाइस? कइसे? दूसरा के घलोक विनाश करिस अउ अपनो विनाश करिस। देखव, भगवान के दरबार में जाथव, चाहे कथा सुने ल जाव, चाहे मंदिर देवाला जाव, चाहे तीर्थ यात्रा जाव, आत्मा निर्मल राख के जाव। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। त भाव ल अच्छा बना के राखव, अउ भाव अच्छा रथे, तभे वो वरदान ह सफलता देथे रे भाई। अउ भाव गलत हे त वो गलत परिणाम मिलही। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, भस्मासुर तपस्या करत रहा शिव जी के, शिव जी त अवघड़दानी ददा प्रगट होके डमरू त्रिशूल धर के। त भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला। एला बजाव ना, कई झन ला कोई मतलब नहीं हो, जतका जुआन ले आहे। अइसने मत कर, मोला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे का रे के। आय ह त भजन कर, सब ला ताली बजाना हे। त भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। हमने जाना, तुमने जाना, हमने जाना, तुमने जाना, हमने माना, तुमने माना, हमने माना, तुमने माना। क्या जाना, क्या माना, ओ क्या जाना, क्या माना, भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी प्रकट होके भस्मासुर कर कहे लगे, "बेटा, अरे मांग वरदान।" "का वरदान दंव?" कहे लगे, "महाराज, मोला अइसे वरदान दे त मरंव झन मैं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं अमर हो जांव।" कहे लगे, "अरे लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जे जनम लेथे ते मरथे। कइसे? मिही महाकाल हंव, तोला अमर होय कइसे वरदान दूं? जेकर मृत्यु आथे तेकर मैं खड़े रथंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "त मैं अतका तपस्या करेंव, मरिच जाहूं का?" कथे, "हव। तो बड़े बड़े मर गे, तें काला बांचबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसे वरदान दे महाराज, त मैं त्रिलोक विजेता हो जांव। शिव जी भस्म कड़ा पहिर रहय नी, कड़ा पहिर रहय, तेला दे दिस, "ये ले, ये कड़ा ल धर।" "त ये कड़ा ल मैं का करूं? ये नानमुन कड़ा नी होय रे, अउ जेकर मुड़ी मढ़ा देबे नी, वो जल के राख हो जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भस्म कड़ा ए, दुनिया में तोर से कोई विजय नहीं हो सके। ए कड़ा ल राख, अइसे किहिस गा। "सही म कथस महाराज?" कथे, "हव।" "त लबरा समझेस रे, एक लोटी हे नी पानी रुकोथे तेला वरदान दे देथंव, तें एक लोटा जल, समस्या हल।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "सही कथस महाराज?" कथे, "हव।" "जेकर मुड़ी मढ़ाबे नी, वो जल के राख हो जाही, ओकर बबा नी बांचय। त तें वरदान देवइया?" कथे, "हव।" "अब मैं वरदान लेवइया हंव, अउ तें अउ मैं दुए झन हन, त कइसे ये कड़ा ल धर के मैं चल दूहूं, त अउ नी काम करही त? त कइसे करबे?" "हम प्रैक्टिकल करेंगे," किहिस वो। "त काकर ऊपर?" कथे, "तोरे मुड़ी मढ़ाहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोरे मुड़ी मढ़ाहूं, अउ जल के राख हो जाबे, तब तो ये कड़ा ल स्वीकार करहूं।" शंकर जी कथे, "दोकहा, मिही वरदान दूहूं, मोरे जंजाल बनबे तें।" जइसे भस्म कड़ा ल धरिस हे, हाथ में डालिस अउ दौड़े लगे शिव जी बर गा। भोलेनाथ कथे, "हे भगवान, ये तो मोरे जंजाल हो गे।" का गा? जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। सुंदर। शंकर जी महाराज ल भस्म कड़ा धर के कुदाए लग गे। भोलेनाथ भागत हे, "रे दुष्ट, मिही वरदान देंव, मोरे जंजाल बन गे, कहाँ जांव? अउ मुड़ी मढ़ा दिही, जल के राख हो जाही।" तब दौड़ते दौड़ते शिव जी ल एक ठन साजक वृक्ष मिलिस, बड़े जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब साजक वृक्ष मिलिस, ओमे रहय खोर्रा, खोर्रा म मुड़ी डार दिस शंकर जी, अउ चमचम ले पेड़ ला पकड़ दिस गा। अब मुड़ी अतका, गर्दन अतका अंदर, अब मुड़ी म छियाही तब आगी बरही, एती कतको छिया। त जाके मुड़ी डार दिस, हाँ, अउ चमचम ले पेड़ ला पकड़ लिस, हाँ, उहाँ रहय लोकटा माछी मंदरस बरोबर। अब्बड़ मीठा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जटा म कोचका नी गे वो, अउ कोचकही त रसा एती बोहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हे एती छियाय, हाँ, कड़ा ला, ये डहर छियाय, अब ये डहर छियाय त शिव जी कथे, "ओती छियाबे त आगी नी बरे रे।" कइसे? मुड़ी मढ़ाबे तब आगी बरही, एती छियाय ले थोरे आगी बर जाही। मैं वरदान दे हों ते हवा काट के हे बेटा, जब तक सर में नी राखबे तब तक आगी नी बरय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्मासुर कथे, "कतका जुवार ले मुड़ी ल डारे रबे, अकबकासी लागही त निकालबे नी।" तब ओती रसा बोहात तेला चांट पारिस शंकर जी, वो तो मंदरस हे। हाँ, शिव जी कथे, "अउ काला निकालहूं, इहाँ चांटे ल मिलत हे ते।" कइसे? हाँ, नशा भांग धतूरा खवइया हे, अउ उसने मन ला चपचहा मिल गे त गंजहा मंजहा ला। ओकर मुंह पंछा हे नी, पंछा जही त दू तीन कप पी देथे गंजहा म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदरस मिलिस, अउ काला मिलही, अउ काला निकालहूं, इहाँ तो सब चांटे ल मिलत हे त भाई। अब 1 किलो ल 2 किलो कतका रही वो? छोटे से लोकटा माछी के। कइसे? अउ सिरात हो गे, अकबका गे शंकर जी, कइसे करांव? ये निकालहूं त मुड़ी ला, हे नी? त ये भस्मासुर कड़ा ल मढ़ा दिही, अब मोर आगी बर जाही, कइसे करांव? मिही वरदान दे, मिही फंस गेंव प्रभु, कृपा कर देते। कहि भगवान नारायण के आराधना करे लगे। देखव, विपत्ति कोनो ल छोड़े नहीं। हाँ, भगवान असन ल दुख भोगे लाग गे, त हमन नी भोगबो वो। कइसे? त विपत्ति के समय भगवान ल याद करथे, ओकरे बेड़ा पार होथे। हाँ, सुख में हमन भुला जाथन, अब विपत्ति आथे त, अरे सुख में होय, दुख में होय, भगवान के नाम लेते रहो। बड़े बड़े देवता ल विपत्ति पर गे, त का हमन ल नी परही? हमन ल परथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करे लगे कोन? शंकर जी महाराज विष्णु जी के आराधना करे लगे। त क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। ये बात हे, भगवान नारायण शेष के सैया म आराम करत हे, हजार मुड़ी के सांप। इति देखना हो, सांप निकले। अंते ल देखथस, भगवान शेष के सैया म सुते, हजार मुड़ी के। त बड़े बड़े सांप गा, शेष नांग, करकोटक नांग, बासुकी नांग, चुक चुक नांग, ये मन सब कका बड़ा भाई, ये मन बड़े बड़े सांप हे रे भाई। अउ सांप बड़े बड़े त छोटे घलोक रथे। कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलड़ी, एला कुकुर नहीं पूछत हे, कतको पानी ल गिरन दे न, कतको निकलही ढोड़िया भोड़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये मन बड़े बड़े सांप हे दादा। शेष नारायण, अउ शेष नारायण ल सैया बना के भगवान शयन करत हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, "वाह, ठंडा ठंडा म सुते रही बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही।" चल तो पिटपिटी म सुत के बता दे। हमन मरहा सांप सन नी सुत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, नी सुते देवी देवता। कइसे? देखते रथे दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? लक्ष्मी माता चरण दबात हे। हाँ, नारी बर एके ठन धरम, पति के चरण सेवा करव। एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराव कहा। मुड़ी ला डोला पथरा हो, सुकुरदुम हो जाथव। ददा मन के कहा, अपन अपन पति के चरण सेवा करना हे। कइसे? हाँ, त कहाँ पाबे? हे नी, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात हमात हन या। अरे वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर के। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोदार। एको कनी देरी होगे त वहाँ गली में निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रहो। कमाए धमाए रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अब गली में चिल्लाबे, देखो झनऊ आ जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसने के बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए।" अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नी जाना।" अरे हेर ना वो, संगा साथी में बइठे लागथे, अउ हेरी दी तऊ सुत जाथे, खाए ल नी देस या कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सुत गे ते।" हई, वो ल खाए चला नी देना हे, तब कइसे करे? पहिली पति ल भोजन दो, अब एक दिन देबे तहन तो जानदार बे, हई नी, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही, अउ पति जूठा परसादी बचा दी, त समझ जा, हई नी? हाँ, महाप्रसादी नारी बर। पति जूठा परसादी में हेरव अउ खाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे नारी अपन पति जूठा परसादी में भोजन पात हे, वो नारी ला सौभाग्यवती कथे। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाहे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कही दई त मंधवा के थोरे के हो बाबा। बने पति देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला देवी समझे अपन देवता के बरोबर। तेकर कइसे? रात दिन गुटखा बोजत जरहा, तेकर जूठा ल थोरे खाबे। इहाँ लार बोहात हे ते। कइसे? बड़ा विचित्र हे गा, आजकल नशा अतका बाढ़ गे हे। एक झन टूरा अइसे करत रहे, अइसे। एक जगह मैं कथों कहीं पिरात हे जी, नी हलात हूँ। वो गुटखा ल मिलात रहा, तीन चार ठा ल मिलाथे, अउ गप गप ले टारही तोर मुंह कहाँ कहाँ देखे हो राजा रहा के निकले। वो तो दांत में खैरी रचे, वो रापम खड़ोरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? हाँ। अब ददाच मन नहीं, दाई मन घलोक भिड़े हे। बिहनिया ल मंजन बोज डारथे। राम राम के जुआन, चाहा बन गे वो? वो बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गे? अइसे हो गे? या। ता अभी कोरोना काल में वहाँ 250 में ले हे मंजन ला, 250 में। ता 250 मंजन बेचा हे दतकी बर नशा। ता गा, कई झन मांगे ला, एक खुराक तो दे बहिनी, नहीं हे यहाँ। ढक्कन वक्कन ल चार चुटा हम करत हन ते। 250 में लेते तो ले खुराक दी हो। कइसे? नशा से मुक्ति पाव। हव। राम राम के जुआन बोज डारथे भई। चाहा बन गे वो? वो बोजे ते काला गोठिया। तो धार बोहा जे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाना हे भई। ता आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। सुंदर भगवान के आराधना करे लगे शंकर जी हा, कृपा कर देते प्रभु, मोर प्राण ला बचा दे, दुष्ट मिही वरदान दे हो, अब मोरे प्राण के संकट बन गे हे, कृपा कर देते।